पहिली संगवारी हो, राजधानी रायपुर के भाटागांव म स्थित जो है उर्मिला मेमोरियल हॉस्पिटल में एक झन पेशेंट हा खुद ही गाड़ी चला के अपन बेटा के संग म पेट दर्द के इलाज कराए बर इही हॉस्पिटल म भर्ती होए बर आए रहिस हवे, यानी कि इलाज कराए बर आए रहिस हवे, लेकिन डॉक्टर मन ह ओला देखिस हवे, पेट के इलाज करिस हवे, ओकर बाद में कहि दिस हवे कि तोला भर्ती कराए बर पड़ही, ऐसे करके तोर ऑपरेशन करे बर पड़ही, काबर कि तोर पेट में जो है गांठ बन गए हवे, ऐसे करके कैंसर के खतरा बताइस हवे। वो एडमिट करे के बाद में संगवारी हो, आज ओकर इलाज के दौरान मौत होए हवे। बताए जात हे कि पूरा तरीके से जेन अस्पताल के मालिक हवे, जेन डॉक्टर हवे, ओमन ह इलाज करिस हवे, लेकिन पूरा तरीके से लापरवाही के कारण जो है जान गे हवे करके 2.5 महीने तक जो है ओला अस्पताल में रखे गे रहिस हवे। ओकर बाद में जो है ना तो कोनो ले मिले बर देत रहिस हवे, ना तो ककरो संग में बात करे बर देत रहिस हवे। और लगातार जो है ओकर हालत अभी खराब है, कोनो से मिल नहीं सके हूँ, ऐसे करके जो बार बार ओमन ह कहे। और ओकर बाद जो है आज ओकर बिहनिया के 8:30 बजे मृत्यु हो गया हवे। तो पूरा परिवार वाले मन यहाँ पर पहुंच चुके हवे। काफी ज्यादा यहाँ पर जो है काफी ज्यादा ओमन ह दुखी हवे, काबर कि ओकर मन के परिवार के एक झन जो व्यक्ति हवे, एक सदस्य हवे, ओकर जान गया हवे। और एकर समर्थन करे बर जो है पूरा क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी के पूरा समर्थक लोगन मन यहाँ पर पहुंचे हवे। वर्मा परिवार ला न्याय दिलाए बर जो है एमन ह लड़ाई लड़त हवे और संगे संग जो है बजरंग दल के कार्यकर्ता मन घलो यहाँ पर आए हवे और जल्द से जल्द ये अस्पताल ला बंद कराए के मांग करत हवे। कहे जात हवे कि जौन डॉक्टर हवे लापरवाही पूर्वक इलाज करत हवे, एक्सपेरिमेंट करत हवे। अब ऐसे में सवाल उठथे कि का ये डॉक्टर के डिग्री के जांच होही या नहीं होही, एकर पढ़ाई लिखाई के जांच होही या नहीं होही, एकर जांच होही कि नहीं कि ये जो है वाकई में डॉक्टर है या फिर सिर्फ और सिर्फ जो है ये डॉक्टर के फर्जी डिग्री धर के जो है लोगन मन के इलाज करत हवे और सिर्फ और सिर्फ एक्सपेरिमेंट करत हवे लोगन मन के शरीर के संग में और लोगन मन के जान के संग में खिलवाड़ करत हवे। का एकर जांच होही कि नहीं, तेन देखे वाले बात हवे। फिलहाल जो है अभी बॉडी अंदर हवे, ओला बाहर भी नहीं लाए बर देते, ना तो परिवार वाले मन से ओमन ला मिले देवत हे। पूरा पुलिस प्रशासन के टीम यहाँ पर पहुंचा हवे, लगातार विरोध होवत हवे और लगातार जो है आक्रोश एकर मन के अंदर में बढ़त जावत हवे। फिलहाल संगवारी हो, ऐसे लापरवाही डॉक्टर मन के और संगे संग ऐसना हॉस्पिटल ला का सच में बंद होना चाहिए कि नहीं, कमेंट करके जरूर बताओ।